महात्मा कहे, सोनो कहीजे 16वों, पीतळ भेळ करे। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, भजन करे जका ई धरती माथे तिरे। बोलो श्री गौ माता की जय। जय। हाथे पड़्योड़ा। मैं गुरुजी नारायण दास जी बाबजी निवेदन करूं, गुरुजी आशीर्वाद रूपी एक शब्द कह दो, एक शब्द, हाँ, एक शब्द। बोलो हिंगलाज मात की जय, नवनाथ 84 सिद्धों की जय, श्री भेष भगवान की जय, श्री अपने अपने मात पिता गुरुदेव की जय, सत्य सनातन धर्म की जय, मलीनाथ जी महाराज की जय, बस्ती नगर की जय, आए हुए संत महात्माओं की जय, भारत के ऋषियों मुनियों की जय, मीराबाई की जय, अपने अपने सच्चे दरबार की जय। देखो भाई, बोलणो तो मने आवे कोनी, पण मंच माथे सभी विराजमान, आपने देख लो, अध्यक्ष साहब और घासीनाथ जी, मांगीनाथ जी और म्हारा नाथ जी महाराज, सोमनाथ जी पीर, सोमनाथ जी महाराज, रामनाथ जी महाराज, पुष्करनाथ जी महाराज और भाई मुंडेल भाई आपणे बीच में है ही। आज माता जी रा दरबार रे मांयने आपण सबको ही सहयोग, एक टाइम भगवान गुरु महाराज मातेश्री कृपा करी, जिण आपां ने आज को टाइम समय को जो स्वरूप मिलियो, तो माता जी की कृपा। मन के मांयने धारणा धारणी के समय, शरीर और साधन वो पाछो मिलण को नहीं है। समय भी नहीं मिले, शरीर भी नहीं मिले, साधन भी नहीं मिले। ई वास्ते जो सचेत जो जीवन को जो लक्ष्य है, वो आज आपणे बीच के मांयने आप सबने ही मन में श्रद्धा लेन आई हाँ, और मन में श्रद्धा भी राखणी कि मो माई को जो स्वरूप नित नयो स्वरूप है, इने देखणे की मन के मांयने चेष्टा अपने सभी की भावना के मांयने है। और मातेश्री की कृपा भी आपने अच्छो स्वरूप का दर्शन दिराई। और विकाल अकाल कई विकार हुआ है जो मातेश्री टाली आपने। अब आपां ज्यादा तो कीं नहीं कह सकां, कह दर्श परस मुख मंजन हरे कोट कहे वेद पुराणम। आज ई भूमिका माथे मातेश्री का दर्शन कर लेवां, ना पतो कांई ठा कितो ही जन्मां को पाप निवृत्ति भी जावे। और आप सभी लोग योगेश्वर खूब खूब दूरूं आप पधारोड़ा हो, और सभी आपने तो मैं तो शिव भगवान शंकर को स्वरूप जाणन मन में नमस्कार करूं आपको। और जो जगदम्बा मात जो है, एक पार्वती को स्वरूप जाणन मन में नमस्कार करतो रहूं। और सभी आए हुए सभी भाई प्रेमी सज्जन जो है, सती जती है, सभी ने माई की तरफों है जो आपने आशीर्वाद है। भगवान आपने खूब आनंदों भंडार भरपूर राखे और सबने सुखी राखे। फेर आपणे मन के मांयने भाव है, अबार आपां ने देखो, मन में श्रद्धा राखां, के वे श्रद्धा और शक्ति, ए दो चीज है। एऊं तो वे जावे भक्ति और एऊं वे जावे मुक्ति, श्रद्धा और शक्ति हूँ। आपां ने भाई मुंडेल भाई कही हो, आप जाणो बरसात बरसे जणा तलाव भी भर देवे, नदियां ही बुआई देवे, हैंग काम कर देवे, बरसात चोखी वे जणा। जो आपके आज केवे हृदय को ताळो दोरो खुले, पण आज मातेश्री की कृपा भी आपणे मुंडेल भाई है जो माटो देखो, नाम कोई मुंडेल, जो मुंडो खोल दियो हैंगां रो। ई वास्ते थोड़ोक आपने सभी ने ही बोलो जगदम्बा मात की जय। मन में ही विचारतो हो, मैं कियो आपां भाई मातेश्री के चरणां में नहीं पूग सकां, लेकिन आज सभी का भाव हूँ। आज माता अष्टमी को जो स्वरूप देखते हुए मन में धारणा धार रिया के भाई माई को तो एड़ी कृपा वे, सकल स्वरूपा माई तो एक ही समान है, लेकिन बीरी कृपा वे जठे जठे शरणागति में राखे। और आपरो स्वरूप जो सब जगह के सब स्वरूप किरो है, और सब स्वरूप दिखे जको किरो है? माता जी रो। कितो स्वरूप है? माता जी को। माता के बिना कोई जन्म नहीं। कहे माता के बिना कोई जन्म नहीं। और आप जाणो, बरसात के बिना कोई हरियाली नहीं। के वे के आप तरंगा रण तिणा रेणा और रेता, मात गुणा गुरु अक्षरा कोई बिरला ही नर पार होता। कोई बिरला बिरला नर है जिण चीजों पार विया करे। आज तो माताजी री बड़ी कृपा, माताजी रे दरबार रे मांयने अपन सबने हृदय भाव मन में कहे के श्रद्धा राख लेवे जण भगवान है जो शक्ति दे दिया करे। तो आपां सब ही श्रद्धा लेन आया जो आपणे तो शक्ति तो देखो अपार है, कोई पार कोनी। ई वास्ते आप सभी ने, आया हुआ ने और संत महात्माओं ने सबने नमन नमस्कार करूं और भाई मुंडेल भाई ने माताजी की तरफ आशीर्वाद देवां कि आपने शक्ति एड़ी देवे जो धर्म की ध्वजा के खातर कीं न कीं अच्छो उपचार वेतो रहे। गायों के लिए अपनो धर्म तो देखो, धर्म तो सभी एक ही है, लेकिन धर्म जो मोटो वो है, आपत्ति और अतीत के मांयने जो सुरक्षा कर देवे और आपत्ति अतीत के मांयने साथ दे देवे, बे जेड़ो मोटो कोई भाई नहीं, बे जेड़ो कोई भगवान नहीं, बे जेड़ो कोई साथी नहीं। ई वास्ते मुंडेल भाई ने आशीर्वाद देवां। क्यों? आप देखो, गौ के लिए और धर्म के लिए, हर जगह के लिए अगवानी रिया करे। जो इण भाई ने आशीर्वाद और संत महात्मा भी खूब पधारोड़ा है, सभी महात्मा ने जो हमारा नमस्कार और मातेश्वरी ने हाथ जोड़ प्रार्थना करूं, सबने समय देवे के शरीर जेड़ो है, साधना को सहयोग मन के मांयने भाव राखजो, जो आपां माई रो जो स्वरूप अच्छो देखां। कहवे के वो भाई कहतो हो के भारत रा है जो किताक है जो योगेश्वरां ने है नहीं कांई ठा, के आगे ही कहता के घोड़ा तो गांगरड़े घी ही पतीजे। जो कांई ठा देखो अठे तो जो आ भूमिका रो एड़ो ही लेख है। बोल सतगुरुदेव की, संत महात्माओं की, भारत भूमि की, हिंगलाज मात की, मलीनाथ जी महाराज की, बस्ती नगर की, आए हुए सतियों जतियों की। नमः पार्वती पति हर हर महादेव शंभो। मारो कोटो पूरो वेगो। जिण काम हूं मने रामनाथ जी, सरनाथ जी बुलायो, वो कोटो कह्यो मिंदर बणाणो एक रात में। मैं कह्यो करणाली तो माई, मैं रोटी जीमा जण ऊपर कह्यो मने कि एक रात में मिंदर बण जाए। मैं कह्यो करणाली तो माई है, बाकी मांगण में मैं कमी कोनी राखूं। मैं उकड़ी उकड़ी माथूं जाइन हुकोड़ा छाणा लिया हूं भले, हां, जोत करने वास्ते। तो आज आप मारो मान राख्यो, मैं जो भी मांग्यो आज आप गौ माता री, मां री कृपा हूं, हिंगलाज मां री कृपा हूं, नाथजी महाराज री कृपा हूं आप दियो। आपरा भंडार में मां सूं आ ई प्रार्थना करूं, आपरा असीम भंडार लक्ष्मी अन धन हूं भरिया राखे और हमेशा आपरा परिवार माथे मां छत्र छाया राखे। बोलो हिंगलाज माता की। ओ लो साहब, देखो बुड़किया रो भाव। देव जी हूं प्रणाम करके आप अपनी जगह पर वापस बैठ जाएं। भगवान की बहुत बड़ी कृपा हुई आज। संत बड़े परमार्थी, शीतल जाके अंग, तपत बुझावे औरन की, दे भक्ति का रंग। आज गंगाड़ा नगरी अति पवित्र हो गई साहब। हजारों लाखों की धनराशि आपां मां रे दरबार में आहुति लगाई। श्री मांगीनाथ जी, सरवणनाथ जी धारणावासी 11,000 रुपया। श्री बजरंगनाथ जी, टीकूनाथ जी हरिमा 5100 रुपया। हड़मानाथ जी, भूरनाथ जी लांबा जाटा 11,000 रुपया। श्री हीरामनाथ जी गंगारडा 2100 रुपया। सरवणनाथ जी रड़ोद 2100 रुपया और गुप्त दान 100 रुपया भक्तों ने गौ आज माई के दरबार में दिया है। आपका बहुत बहुत साधुवाद। घर वटे रही नींद वाई है, एक रात मां रे दरबार में कर दिया तो आप मां आपां रा बेड़ा पार कर दे। क्योंकि त्याग कर्या बिना कोई चीज हासिल होवा वाली कोनी। कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता, तो आज नींद ने त्यागनी पड़ी अपां ने। राजा भरतरी जी महाराज तो खुलो कह्यो, उण घर जाए बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। देखो, नींद में गुण वेता तो राजा भरतरी जी उज्जैन नगरी कोनी छोड़ता। माया में गुण वेता तो राजा हरिश्चंद्र आपरी औरत, आपरी पत्नी, आपरा पुत्र और आप बाजार में नहीं बिकता। माया में गुण वेता सुल्तान बादशाह शेख फरीदा भगवान की भक्ति कोनी करता। ये सब आने त्याग और पछे भगवान की भक्ति में जीव लगायो। बड़ा लोग लिख्यो कि गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बण सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगा ले धुरजी महाराज जेड़ो, नेम राख ले नेमा जी महाराज जेड़ो, टेक राख ले पेला जी महाराज जेड़ी, बेटो बण श्रवण जी महाराज जेड़ो, माता बण मैणावती जेड़ी, भाई बण भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर ले कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बण मोरध्वज राजा जेड़ा, सती बण अनुसया जेड़ी, सूरा बण तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा और प्रेमा भक्ति कर मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। आज एरो इतिहास गवाह है, आज एरो लेख है, प्रमाण है, स्वर्ण अक्षरां मां रो नांव मंडियोड़ो है। तो आप निवेदन है, घड़ी भरी और भगवान आपां ने समय शक्ति दीवी है, तो ये एक घड़ी ने और भगवान की भक्ति में लगावां। क्योंकि तीन चीजां घर में बिना बुलाए आया करे, कपड़ा के मेल, मकान में कचरो और शरीर में पाप। इने न्यूतो देने वाली जरूरत कोनी। कपड़ो कतो ही पवित्र वे, लीलन हो चाहे टेरीकॉटन, वो मेल ने तो आणो ही पड़ी। मकान घणो ही कांच को पैक करियोड़ो है, इटालियन ग्रेनाइट मार्बल लागोड़ो है, पण बूंगरो तो काढ़नो ही पड़ी। और शरीर घणो ही फूटरो है, माथे 1 किलो चंदन चोपड़ियोड़ो है, लेकिन पाप तो कठूं कठूं झालो झेल दे। इण वास्ते आपां धर्म में आहुतियां लगावां ताकि अपनी घट, अपनी आत्मा पवित्र होती रहे। बोलो श्रीनाथ जी महाराज की। एक बार बड़ा प्रेम हूं जयकारो, बोलो श्री हिंगलाज दरबार की। आप बने जाओ, आप उधर जाओ। कठे कोई कठे बैठा है नहीं, सभा कर जाओ। झोली लेर सभा, ये माँ की झोली है, आपके नहीं है, पड़ोसी को उधार लियो, लेकिन माँ की झोली खाली मत रखना। ये माँ के लिए झोली घुमा रहा हूँ। बाई जी घरे जाओ जगह, ओ बाई जी झोली आवे लारे। हाँ, बस अगरबत्ती रा पूड़ा लियोड़ा फिरो। हाँ, पता नहीं लोगां ने जकी हकीकत है बीने कोनी माने। यार गऊं घालियोड़ा थैली में, हगळा गांव गांव फिर ले। 2 किला गऊं घालियोड़ा, अर बाबूजी फर्क नहीं पड़्यो बठे हालो, फर्क नहीं पड़्यो बठे हालो, फर्क नहीं पड़्यो बठे। एक अगरबत्ती रो पूड़ो रे, एक गोटो और दो खोपरा। हाँ? अरे जो हकीकत है बीने देखो ना आप। महात्मा ने कहा, हेली बारे भटके काई, थारे सब सुख है घट के। अरे घट की कर ले ओळखाई, तेरा जन्म मरण मिट। यही तो बात है साहब। जण कबीर साहब कह्यो कि नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री कोनी खबर फिरे बछेरा खाती, पीपल के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे क्यों ढूंढती। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में सराध करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काटतो फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे क्यों हमालतो। बोलो श्रीनाथ जी महाराज की। अच्छा, आएगी साहब 81,000, 100 कट्टा कम पड़े साहब। माता बहनों थोड़ी हिम्मत करो ना, 100 कट्टा वाली। हाँ? थे कहो तो एक डायरी भेज दूं। अरे मीना भरिया में कणी कट्टो लार नेकणो है। देखो मन इतो इतो कंजूस मन है। एक कट्टा जीतो तो खर्चो करता पीपली के डोरा बांध बांध ने, वो किसो व्रत आवे दशा माता। बी पीपली ने बापड़ी ने बांधे हुतली लियोड़ी। एक भाई कोई पीपली बांधे, मैं पूछ्यो पीपली क्यों बांधो? बोले थाने ध्यान कोनी ओम जी, पीपली बांधबो काई वे? मैं क्यो बताओ काई वे? बोले धणी माथूं भार उतरे। अरे मैं क्यो पीपली बांधणूं भार उतरे, भैंस की आंकल बांधो देवल उतर जाए। हाँ? पछे कियो खैनी में मुंडो देखे। मैं क्यो इरूं काई वे? के खैनी में मुंडो देखबा धणी री उम्र बधे। जण मैं क्यो खैनी पींपा में पड़ी जण आटो क्यों घटे? आटो बधणो चाहिए। तीजे दिन पिसावती फिरे। हाँ? इलियां खा जावे। तो दुनिया रा घणा ही हजार परपंच है, आपां खर्चो कठे कर लां 500-1000 रुपया रो, मेड़ते जावां 500 रुपया रो जूस पीर पाछा घरां आ जावां। एक मारे वास्ते सीमेंट रो कट्टो मांग लियो, हो भाया बेटी एक टेलर कट्टो सीमेंट आ जावे, यदि एक एक जणी हिम्मत करी वां तो। थोड़ी थोड़ी हिम्मत करे ना, एक टेलर सीमेंट आ जाए, माई रो दरबार बन जावे। आपां हगळा माथो टेकां, या छाती ठोकर कहवां कि ई मिंदर में आपां रो भी 1 रुपयो लागोड़ो। ज्यूं अयोध्या में राम मंदिर बण्यो, आपां 1-1 रुपयो देर भी अयोध्या मिंदर में पैसो पहुंचायो। आज आपां री हात पीढ़ी, 14 पीढ़ी, 50 पीढ़ी जाए तो कहे मारा दादाजी री 5000 की ओळी मिंदर में लागोड़ी है। रात रा ही आपां ने भगवान का दर्शन हुए। एक बार ताली बजाओ जिन्होंने राम मंदिर में पैसा भेजा, ताली बजाओ। धन्यवाद। तो मारे वास्ते एक कट्टो, काई मानो राखे एक कट्टो कितो का? 340 रुपया रो कट्टियो आवे साहब। हाँ, बोलो गौ माता की। बी माँ ने कितो धन्यवाद है, कितो पवित्र दूध पार बी बेटा ने पैदा करियो वेला। धन्य है वा माँ, वाह ये माँ। बाकी बेटा तो घणा ही है जगह माँ बिचारी पल्ला बिचार बिचार जमानतां करावे, मारे बेटा ने बाहर कढाए तो मासर कलड़ा खावे। हाँ, बे ही बेटा है। एक आई माँ है जकी बेटा ने ऐसो संस्कार दियो, दिसौर में बैठा है, माँ रो मान बढ़ा रिया। मांगणो भी चोखी जगह रो। एक बार राष्ट्रपति गया परा सेंट्रल जेल में, राष्ट्रपति सेंट्रल जेल में गया, बठे बे कैदी बैठा, जका 35-35, 40-40 सालों आपरी सजा काट रिया। तो राष्ट्रपति बोलिया, बोलो तुम्हें क्या चाहिए, बोलो तुम्हें काई चाहिए? बे कैदी काई कियो कि माने अठूं बाहर काढ दो। भाई वो तो राष्ट्रपति देश को, चावे ज्यूं कर सके। राष्ट्रपति बोलिया, थाने काई चाहिए? जरा कोई बूढ़ो कैदी हो, मरना हलियो टंटेर। वो कियो सा, माछर घणा खावे, पंखो चाहिए। देखो, मंगतो केड़ो मांगे। उठे मरगो तो ही के माछर खावे जो पोंखलियो दे दो, आई कोनी के मने अठूं बारे कढाई दो। तो मांगणो भी केड़ो, पवित्र मांगणो, ताकि भगवान राजी वे जावे। फूफोजी लेगा, फूफोजी कांई डाडा पाड़े। फूफोजी निनाण करी खुरचणो, पण देवणो मन कोनी। 2.5 लाख रो मार्बल माई रे दरबार में। वो काळजो चाहिए, काळजो देवणो पहली काळजो। भगवान काळजो हरेक ने कोनी दे, काळजो तो कोई हजारों लाखों करोड़ों में एक दो ने दिया करे। आज आपने दियो, जणा आप एक लगार लाखों तक रो दान दे दियो। और काळजो चाहिए, रिपियो निकले काळजा में बहुत दो। लेकिन आ माँ बिने ज रिपियो देवे जीरो मन पवित्र वे, धन बिने देवे जीरो मन पवित्र वे। तो धन्यवाद। ट्रेन रो खर्चो आप उठाई लियो, डीडीएल परिवार सुबह जीमण कर दे। वाह, यार तो पांचूं आंगळियां घी में है साहब, यार माथो छरी में, पग भले तगारा में ऊभा करो। हाँ, और कांई चाहिए? बिछावण ने दरी ने जीमण ने भोजन और पछे पाणी पीवण, डकारा लो ने घर जाओ। हाँ, करणो कांई है? यार तेरुंडा रो सामान लारे पिकअप पड़ियो, मैं थाने दे देऊं 4 बजे सुबह, पण डबी जकां ने देऊं। परिवार सहित बाल बच्चा नौ जणा और इनोवा गाड़ी रेट कितनी है? लगभग 38 लाख, 30 सूं 35 लाख रुपया। 2018 मॉडल गाड़ी इनोवा, एड़ो भाव जागो, कांई ठा कांई, मैं तो मांग्यो ट्रैक्टर, अर बो इनोवा गाड़ी छोड़ गो गौशाला में। अर आपरा परिवार ने बस में लेन पाछो घरे गयो। देखो बीरो काळजो, देखो बी आदमी रो। 35 लाख री गाड़ी, लोग देवे कोनी गाड़ी रो झालो। हाँ, यूं घणा अंगूठा करा, कलरू हालो, पाळो आ ज्या। जणा भाटाणो ट्रैक्टर पकड़नो पड़े लारो, तो ही चीपा में पग तिल ज्या। हाँ, 35 लाख री गाड़ी, मैं तो अचंभो करियो साहब, धन्य है वो भाई ने, कितो काळजो वेला, 35 लाख री गाड़ी लो, फोटो कोनी खांचता गाड़ी कने खूणी दे, ए बोनेट गाली मांय। हाँ, 35 लाख री गाड़ी गौशाला में छोड़नी, कितनी बड़ी बात है साहब। ओ मालावास गांव पीपाड़ कने अल्टो लेन आया पांच जणा, अल्टो छोड़ के गौशाला में। अब दे लो, कने हो जो को दे दियो। भजन आप सबरे सुण्योड़ो गा रह्यो हूँ, आपरे सबरे सुण्योड़ो भजन, एड़ो कोई धरती माथे है ही नहीं जेरो भजन नहीं सुण्योड़ो। क्योंकि मैं भी 18 साल पहली माइक पकड़्यो ना, शौक हूँ कोनी पकड़्यो, काळजा में तीर लागो, क्योंकि मैंने जन्म से माँ नहीं देखी है। 3 वर्ष की उम्र में माँ दुनिया छोड़ के चल्या गया। पिताजी बड़ो कर्यो, समझ में आयो कि माँ कांई वे। उण दिन पिताजी गौ माता रे सामने खड़ो कर दियो। उण दिन हूँ लगार आज दिन तक रात दिन एक करके गौ माता के लिए जी रहा हूँ और वचन दे के निकला हूँ कि मैं रहूँ ना रहूँ, मेरा देश रहना चाहिए। ओम डिगरना बचे ना बचे, गौ माता बचनी चाहिए। मेरा बचना जरूरी नहीं, मेरी माँ का बचना जरूरी, क्योंकि वो बची तो सनातन धर्म बचेगा और धर्म बचा तो अपना देश बचेगा। इसलिए मैंने मेरे गुरु से वादा किया। आज मंच पर संत सदगुरुदेव भगवान विराजित हैं, वादो कर्यो कांई कि मेरे भारत के सूरज, संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा। मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा। मेरे भारत को, संतों को, मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने दूंगा। खड़ा खड़ा रोड पर प्राण छोड़ दूंगा, लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने दूंगा। इसलिए आप आज माँ रे वास्ते दान दियो, ई माँ ने हमेशा काळजा में राखजो। जीवन में कभी भी आ माँ अपणे में संकट नहीं आऊं देला। बोलो हिंगलाज दरबार की।